एक हात देराणी जेठाणी हती। अरे। हात देराणी जेठाणी हती, जको हातां में ती स तो हती अमीर। वा हेंगों नैनकोड़ी हातमी हती देराणी। अरे। वा थोड़ी हती बापड़ी गरीब। जको फाटोड़ा तो पैरती बापड़ी गाबा। आन एक दवा देती बणने गा। पण सवारे है जको दवा देती भैंयों। हमें स तो मोटा मोटा गोणिया भरे दूध रा, जाती गोम में बेसवा। न बा नैनकोड़ी देरोणी हती हातमी। वा है जको गा दोवी, सरवी भरेन दूध लेन जाती। काव करती? सरवी भरेन दूध लेन जाती। अरे। एक दिन वो वे स जको धके धके हाले, अन बा हातमी जको लारे लारे हाले। वणने तो बापड़ी ने कठी हाथे लेन जाती कोनी। कि कठी हाथे जाती भेळी भेळी, जरा कहती, थो तो भाई मारे भेळी भूंडी देखीजे, थारे तो अतको दूध, थो तो सरवी वाली मारे भेळी भूंडी देखीजे। हाँ। मारे स देराणी जेठाणी भेळी थो नी हालणो, थो थारे एकली आवणो है आप मते। जरा वे तो हालती थी धके धके ने वा हालती थी बापड़ी लारे लारे। वे स जको धके धके हालती थी ने एक गी जको गोम रे पाड़े एक बोलडी ऊभी मोटी, बड़ बोलडी। वणने हेठे एक डोकरी बैठी। डोकरी बैठी जो डोकरी काव कियो, ए भाई स बेनो जातोड़ी, देरोणियो जेठोणियो, मारे थोड़ो घणो बोलडी रे हेठा बैठा झाड़ू काढती जोन। अरे। तो के माजिया, मैं जोरी कोई कोम ती। मैं कोई फरी कोन जको थारे हेठे झाड़ू काढो। अरे। एक तो आप रे डोकरी का हा होनी हेठे मारग रे हमें बस बे परीन झाड़ू काढो नी काढो। मैं तो का नकामी देखीजे जको थो मन झाड़ू काढवा रो के। हाँ। वा आवे लारे मारे देरोणी, वन्ने कीजे जको वा झाड़ू परो काढ थारे। मारे तो भाई दूध बेसणो मोड़ो वे। हमें यूं केन वे तो निकली परी। हमें वे तो निकली ने काव केने रे, हातमी देरोणी आई बरोबर मन बोलडी रे अड़े पाड़े। बोलडी रे अड़े पाड़े इनके डोकरी पासे हेलो कीधु। ए दीकरा मारग जातोड़ी बाई, थोड़ी हरान आवे न। अरे। तो के बोलो माजिया, का वियु? तो के बेटा मारे थोड़ो कोटा झाड़ू काढ दीजे बोलडी हेठाऊं। हाँ। तो के मां मूं घणो ही काढूं झाड़ू। थे कोन, मूं झाड़ू क्यों को काढूं? अरे। हमें है जको बोरियो हैंग। बोलडी बोरे, बोलडी रा पान हैंग एक जगह भेळा कीधा। एक जगह भेळा कीधा जरा डोकरी काव कियो, ए दीकरा के हो, ए बोलडी रा पान है, के हो माजिया, अणरो तो थो बहुत बुरो पोटको। ने मारे थोड़की माथा में जुओ भाळेन, तो के घणी भाळो माजिया जुओ, क्यों को भाळो थारे माथा में जुओ। हमें वा भाळवा ढूकी जुओ, जुओ भाळवा ढूकी, के भाळियो के माथा में तो टाबर ही टाबर नैनका नैनका, के वा भड़कोणी। भड़कोणी जरा बा डोकरी बोली, के दीकरा भड़कीज मती। मूं तो हूँ जगत री जोगणी। मारो नाम है हीतला माँ। मारो काम है टाबरों री रक्षा करना, रक्षा करणी। मने टाबरों ती हेत घणो है। नैनका नैनका टाबरों ती हीतला माँ के मने हेत घणो है। ने वास्तव में हीतला माँ नैनका नैनका टाबरों ती हेत घणो है। जरो के मूं तो टाबरों री के पूरे जगत री माँ हूँ के मूं। जगत री जोगणी जगदम्बा के जको मूं। इयो को माँ मैं थाने ओळखिया ही कोनी। हमें बा बेर पड़ी पगे। पगे पड़ी जरा डोकरी काव कियो। ओ हैंग के कसरो थे बोरी है के बोलडी रा पोंदड़ा, के हो माजिया। ए पोन तू घरे लेन जा परी बोली बोली। अरे। घरे जाइन थारे कोठी रे में खाली नोखजे परा। तो के ठीक है माँ। हमें वा तो दूध बेचवा जावा तो कीधु आलणो। आंबो बोधियो पोटको। पोटको बदन सीधी आई घरे। घरे आई। घरे आई ने माँ ने कियो नी हऊ ने। आ हऊ बने नानकोड़ी रे भेळी रहती। अरे। हऊ ने कियो माँ को कोठी रो ढक उंगाड़ो। के जितरे स देरोणी जेठोणी भाई घरे आई उड़ी हती। वणी भीतरे माथे कोन मोड़िया। आई कोठी रा ढक कीकर उंगाड़वा रो के वला। हाँ। के भाळियो आगी वे बिन। के कोठी रे में पोंदड़ा खाली कीधा। के बाजी खाना ना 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 ना। के बेरण सक पड़ियो। कोठी रे में पक्को ही कोई न कोई खाली कीधु। अरे। आवे न पूछिए सही स। के कोई हऊजी कहूँ, कोई देराणी जी कहूँ, थे कोठी रे में आज का खाली कीधु? तो के बेटा डोकरी माँ पोंदड़ा बोरवा रो कियो तो मैं वे पोंदड़ा बोरिया, पोंद बोरे न मूं लेन आई घरे। जको वे तो हुई होना री मोरो। इयो कहूँ, ई भाई कॉपी हालो। आपन कियो तो भाई डोकरी बोरवा रो। आपे तो बोरी ही कोनी। आपे बोरी वे तो होना री मोरो, आपन हाथी आवत। तो के हालो आपे हमीस बुआ कई मोड़ो बु। हालो डोकरी जे बठीज बैठी भी डोकरी बोरे ना हालो। हमें सही स ताट गई। आई बण बोलडी रे हेटे। हाँ। बोलडी रे हेटे एक डोकरी तो परी गी बठा ती। बठा है ही नी डोकरी। आई बोला डोकरी तो गी परी। तो के वैसे डोकरी गी तो सन गी, अपर का करना, अपर डोकरी रो का काम, अपर तो बोलडी रे पोन ती काम है। हैं, अपर तो बोलडी रे पोन सोईजे। तो के हाँ, तो के इस बार उल्टी लियो रे। हमें आपरी होशियारी करें, सही देराणी जेठाणी वे बोलडी रा पोन उल्टी है। अरे। उल्टी परांत पोटका बदन लेन गी घरे। हमें घरे लेकिन मेलिया थोड़ा दूर, थोड़ी जईस तो। बीजोड़े दिन भाळिया। भाळिया के पोंदड़ा तो हैंग हुकी जे, कलमी जे, भेळा परा हुआ। अरे। हमें पासी आई री। हाँ। सवानी। हमें पासी री आई जो के रोंड थू के ननकोड़ी देराणी ने के। मैं रोंड की थू एक तो। हैंग थने और थने दिए। थू हालजे मती आज मारे भेळी। आवजे रोड लारा ती। मैं तो जाऊं सही से मारे आप मतलब ती। मैं तो मारे धईने जाऊं। हमें सही से पासा उपाड़िया गुणिया पीतळ रा। दूध रे भरे हेंटन भैया बीजी दोवे। हमें ताटकी गोम धान। गोम धान ताटकी धके भगवान महाराज आया जको काव केने एक साधु रो वेश करे। के बण सो ने हमें धकिया बापसी। कियो के बेटा मार्ग बेतोड़ियो, थारे पाए दूध बेतो, लोटो भरियो दूध घालो। के बे सही से बोली। एक तो ओ के भगड़ू, हवार धकी के होबण खोटा करे। ए दूध थारे हारू है के? आए, थने लोटो भरीन दूध परो घालो मैं, भगवान महाराज ने के, मैं थने कटे लोटो भरीन दूध परो घालो, तो मारे धके कम को पड़े दूध। आए, आयु के दूध घालो, वावे लारे के एक सरवी वाली, वा परो घाले थने दूध। हमें तो ताटकी परी सही से। के जतरे वा बापड़ी गा दोवे ने वा नानकोड़ी देरोणी आई लारे लारे। के जतरे भगवान महाराज कियो, हाँ। ए बेटा मार्ग बेतोड़ी बई को, ओ बापसी। तो के बेटा मन थोड़ो दूध घाले। तो के बापसी घणे घालो दूध, कियो को घालो। दूध री कोई कमी है ओपरे? दूध भगवान रो घर रो ओपरे घणी ओपरे गा दोवा दिए। अन धन रा भंडार भरियोड़े पड़ी ओपरे। लोक थान मोड़ू लोटो। हमें लोटो मोड़ी न महाराज ने जको दूध घालियो बणे, अरे। सरवी मेती। मारे बणे भगवान महाराज कियो, वणो रे पाड़े अतरा गुणिया हेंटा भरियोड़ा हता, तो वे मगताइयों करती थी। अन्ने पाड़े एक आधी सरवी दूध, तो या कह री मारे अन धन रा भंडार भरियोड़े पड़िया न भगवान री कृपा थी मारे दूध घणो ही। के दिलदार वो तो एड़ा वो। मतलब भले सींच इतकी कम स्वाती पाड़े, पण दिल दरिया जतरो मोटो बेणो सुईजी। अरे। एक भगवान महाराज की वण बेर ने के जा भाई, वे धके गी वे कोण हती? तो के वे मारे सही से देरोणी जेठाणी। इया को, हाँ, मारे सही से जेठाणी होय। के सही से जेठाणी है को, हाँ। तो के जा भाई के वणा सवार लागी ठोकर। तो के हेंगो रो रोड़े रो दूध ढोली। ओ थारे आधी सरवी दूध है, तू पूरा गोम रे में अपनी फरजी। अरे। हाँ, जुदी थारे वो दूध खाली नी वे। नी वे। तो के ठीक है बापसी। हमें वा गी हातमी देरोणी। आका गोम रे में फरी। दूध वेसे, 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 कई बरी भी। आको दन वो दूध है वा सरवी खाली नी भी। वणा तो रोड़े रे सो सो लागी गोम रे जब मैं वळतोड़ियो रे ठोकर। जको ढलियो दूध, दूध ढलियो ने रोती रोती खाला घड़ा लेन गी घरे पासी। ने वा आको दन फरे फरे ने है दूध वेसियो। वणा री गली में जाई नी दूध वेसियो। के वे बेरो पूछे खाओ, कोई वे आज वे सो जेठोणिया वे आई कोनी। अरे के वे तो छुट्टी माथे आज, मुई से आई हूँ आज। किया को, अब मैं तो बात नहीं, वाले पैर पोट को बदन की करे। अरे। हमें घरे गिन के पड़ियो सोने ठा। आज आको दन फरी आधी सरवी लेन दूध री, ना आको दन को निटाणो दूध। ये काऊ बात करे के हूँ? के नो कारण, के कारण कावण महाराज ने के दूध घालियो जरे। इयो को। हमें थोड़े एक दिन हुआ। हमें बावसी आया पाछा वणा रे घरे। हमें बावसी आया घरे। जको घरे कन्ने आया, नानकोड़ी रे घरे आया। नानकोड़ी रे घरे आया, जको सोवा ने ठा पड़ियो के बावसी आया नानकोड़ी रे घरे। अरे। तो के हालो ऑफिस जाओ, के हालो। आई हमें सही से वटे। हाँ। बावसी ने प्रणाम कीधा। कोई बावसी को, मैं थाने दूध नी घालियो, जको तुम्हारो दूध ढलियो। आको दिन आया, जको दूध बेसी, नन्ने दूध के खाली को बुन कियो। तो के बेटा, थे तो हो मुक्ति। जरे के थारो दूध ढलियो। अरे मुक्ति है कोनी, अन्ने दूध जरे वधियो। इयो को। तो के बापसी, मोने कोई इलाज बतावो न। तो को के मैं के मुक्तायां नी करो ने मोने के अन धन रा भंडार भरीजे जियो। अरे। इयो को। तो के ठीक है, हात ही देरोणी जेठाणी जो हात लोटा लेन आवो। हात लोटा लेन आई। हमें कमंडल भरियोड़ो तो पाणी रो, कमंडल आया जो लोटा भरिया, हेटा कमंडल ती। के जाओ, हात ही देराणिया जेठाणिया जाओ, अण पाणी रे में है जको झीले नावो, झीले नावो, ठीक है? तो के ठीक है बापसी। हमें हात ही हात गी वे लोटा ले लेन हमें झीलवा। हमें हेंगो मोटोड़ी देरोड़ी गी जो हल्ड हल्ड पग धोया जबे तो पग पग ही धोवाणा। ठीक है, वो तो बड़ी लोटो खाली हुई। बीजोड़ी गी जको सोटी ओको, ओको सोटी को तो ओकर ओकर ही नीचे हजी पाणी। बीजोड़ी धोया हाथ, तीजोड़ी धोयो मातो। हमें वे लोटा दा सोरा तो बड़े बड़े खाली हुआ। खाली हुआ रे। हातमी देराणी है जो थोड़ो को तो सोपड़ियो हाथ रे पाणी, थोड़ो थोड़ो सोपड़ियो पगो रे, थोड़ो थोड़ो इयां शरीर रे पाणी सोपड़ियो। सोपड़े ने जो आधो लोटा में, आधो लोटो पाणी शरीर रे सोपड़ियो, आधो लोटो पाणी है जो लेन की बाबा पाड़े। हमें लेकिन दीदो, हातों ने पूछी, भाई बताओ थारा लोटा, के लोटा तो खाली, वण सवारा तो। हातमी ने पूछी, भाई थारे? तो के बाळियो के आधो लोटो पाणी। के जा भाई थारे पाणी वधियो है के जिया थारो धन माया वधी। अण रोडे रे जिया लोटो खाली हुए है के जिया अण धन रा भंडार है खाली हुई। अरे। इयां करे। अन वे सात दीकरी मगती हती जको बणा तो धन रा भंडार हाची ला खाली हुआ, न नैनकोड़ी तो खादो पीदो, न ठाट कीधो। तो धन्यवाद सा, बात अच्छी लागी वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो। मोरे चैनल ने है जको थे सब्सक्राइब करजो। न कोई भूल चूक हुई वे तो गलती माफ करजो। हाँ, ने काव केजियो, मारे वीडियो ने थे धकाऊं धके शेयर करजो। मोरे ए बातों मने कुण हिकावे थोने ठा है? हिकावे नी, ए मने हिकाई हती। कणे? ए मारे पड़दादी हिकाई थी ठेठ। तो मारे पड़दादी मारे बातों मोड़ी मोड़ी ने हिकावती, वटे नीमड़िया रे हेटे बैठी बैठी। मैं हैंग दन जाई जाई दादी ने कहता कि दादी मने बात हिका। अरे। जरा दादी बात हिकावती। करी करी तो पड़दादू हिकावता, न करी करी पड़दादी हिकावती। हाँ। तो कन्नी कन्नी तो है कि दादा दादी ने देखवा रा ही ज्यादा पड़े। पण ओपो रे तो आपे पड़दादा ने पड़दादी नी देखी है। अरे, तो मैं पड़नानी नी देखी। न पड़नानी नी देखी। मैं तो बहुत किस्मत वाला हो जो मने पड़नानी देखवा ने मली, पड़दादू देखवा ने मलियो, पड़दादी देखवा ने मली, दादू ने दादी, जी तो मारा दादू ने दादी है कि भाई मोटियार है। तो धन्यवाद सा, वीडियो ने धकाऊं धके शेयर करजो। धन्यवाद सा।